हे लुकु लुकु। संगवारी हो, मैं आए हूँ अभी अपन नाना घर। ये देखो, ओती बर वो का कहिथे, सरकारी काम चलत हे, बर्तन भाड़ा मंजई वाला। अउ मोर नानी नाना मन ओत बैठे हैं। ये हरे ओखर बछवा पोड़ो, पोड़ो, ये देख पोड़ो, ये देख पोड़ो। बेचारा हा अभी भूख के मारे तरपत हे। एखर दाई अभी आइस, 4 अभी बजिस ना, एखर दाई अभी आहे चर के। अब शाम को आही ये हा, एखर दुहैया हा, मतलब राउत यादव हा, तब दुही एला। अउ मोर नाना के छेरी मन देखा, वही दे पारो गुलाबो चंपाकली मन सब, पारो गुलाबो चंपाकली मन सब घुसरे ही हैं। देखो, ये दे, ये दे, दिखत नहीं करिया करिया, तो गोरिया मन ह घलो दिखत हे। ये दे, मोर नानी नाना, ये देखो बैठे। झन घिसत। देख पैर ला। पानी पर रहे हमारे। ओ। ओती का करत रहे हो? टमाटर लगे हे? अरे, चिरपोटी पताल। छोटे छोटे चिरपोटी पताल। के कन हे? ये डेरा वाला। मोर ममा के बेटी डेरा वाला। कबाड़ी, अपन खुद कबाड़ी। डेरा वाला जैसे दिखत हे ना। एला कौन सा फूल कहिथे गा? इसने हमरो घर हे। इसने फूल हमरो घर। धतूरा? ऐसे का। बने हे। बछवा हा। अपन मुंह ला रख के। ये जैसे ये चाप के। कच्चा कच्चा। कैसे बांगड़ू? दांत लगी डर। पूनम मन ना सुबह कनक एकदम बगिया गे रही है। मार हो चुकी क्या? ओकर पाछे पाछे ना एकदम कूदा टिरी टिरी। ऐसे आ। पूना नहीं जात रहिसे करती रू। ये बेचारा भूख मरत तइसे लगथे मोला। भूख नहीं मरत हे जी, भूख नहीं मरत। छोड़त नहीं है कि गुसिया गे हे। देख। ये देख, ये देख। वो दांत की टरथे, बछवा वाला देखता था। मतलब वो गुस्सा वाला नहीं, एकदम प्यार वाला। हाँ। सही था। एकदम प्यार वाला, गुस्सा वाला नहीं, प्यार वाला। गिंधोल मत एला। गिंधोल मत। देख नहीं, दीदी, इसने करबे त हम मुंह उठार देथे। चीची करत, चीची। ये बांगड़ू। का पकड़त ह? ये हे। क्रीम पाउडर लगात हे, सुंदरी बना, सुंदरी। एती बर हे, खेत खार हे। देख, हमर नाना के घर एक नंबर वाला घर लोकेशन में हे। खेत खार एती बर, उती बर खेत खार हे। अउ एदे में साइड में बगल में एखर स्कूल हवय। अउ एती पूरा खतम हे। एती ये खेत ला कुटिया रख। गड्ढा के सेती ना एती के पर्दा एती गिर गे। मस्त, मतलब एकांत जगह में हे हमर ममा के घर ह। त छत में चढ़ जाते, रात को एक नंबर नींद परही। गर्मी के दिन में, अभी नहीं। ठंडा के दिन में कौन चीज तक मन के। ओए म लगे संगवारी हो, ये देखो, धनिया, आधा में धनिया, आधा में का, चना हरे ना वो? मसूर। चना, मसूर, धनिया। धनिया तो एदे मन ले दिखत, बड़े-बड़े मन धनिया दिखत हे, छोटे मन ह मसूर हे। हाँ, वो कैसे नहीं भोगा हे हो? ये देख। तो हमर घर के तो घान हो गए हे, तब वो एकदम बड़े-बड़े पेड़ आ गे रिहिस हवय बने। एक घाव बेचारा पानी बेचारा एक दिन भर पानी पाही।